तोहार डीजे मुकेश राज कहाँ घर बा तोहार हो अमाटोल ये के गो दिल छाई दू गो जान के कारा रखियाई हो भगवान। ये के गो दिल छाई दू गो जान के कारा रखियाई हो भगवान। ये हबो त हमारे पमरई छाई जनियो रोज फोन कह रही छाई संकट में पैर गेलै पर। ये कहीं गो दिल छाई दू गो जान के कारा रखियाई हो भगवान। ये के गो दिल छाई दू गो जान के कारा रखियाई हो भगवान। क्या नाम है आपका? जे मुकेश मटियार कला सीता। कहाँ घर है? अमाटोल पुन्नाही चौक। पहिले तने हवा संग में ले लिया ही दिल लगाई हो जनियो परल छई पीछा हो ही रहल ही अनियाई हो। पहिले तने हवा संग में ले लिया ही दिल लगाई हो जनियो परल छई पीछा होई रहल ही अनियाई हो। दोनों बुझाई छई दिल के दुकान के कारा रखियाई हो भगवान। ये के गो दिल पर दू गो जान के कारा रखियाई हो भगवान। ये के गो दिल छई दू गो जान के कारा रखियाई हो भगवान। आपका नाम क्या है? और आपका? जे मुकेश राज कहाँ घर है? अमाटोल मोबाइल नंबर 9021676653। के कारा बनई अपना के कारा से करियई छल गलती जे भेलै हो के बता कर दे समस्या के हल। के कारा बनई अपना के कारा से करियई छल बनसी से भेलै गलती हो के बता करने समस्या के हल। सुधीर अंकित मनी सुहरान के कारा रखियाई हो भगवान। ये के गो दिल पर दू गो जान के कारा रखियाई हो भगवान। नेहबो त हमारे पमरई छई जनियो रोज फोन करई छई खतरा में डोलै छै पर। ये के गो दिल पर दू गो जान के कारा रखियाई हो भगवान। का नाम है तोहार? डीजे मुकेश राज के कारा कहाँ घर बा तोहार हो? अमाटोल